ये आपण देखुचंती मो हाथ रे थिबा ए कप सिरप अल्प टंकारे अधिक निशा गोटे पीबे 48 घंटा शोबे एभली किछि मारात्मक निशा राज्य बाहरु ओडिशा को चालान हेउची कोरियर माध्यम रे बस्ता बस्ता हेई एबे प्रवेश करुची राज्य को आउ एई कनसाइनमेंट को अन्य राज्य आनी राज्यर विभिन्न कोण अनुकोण रे लोक मानकु जोगै दिया जाउची शेष रे एई भली भाबे किछि सस्ता निशा को एबे पी लोक माने अति हीनस्ता हेउचंती स्वास्थ्य पक्षे क्षतिकारक हेतिबा एई कोडिन फॉस्फेट कफ सिरप को एबे निशा भाबे व्यवहार करा जाउची किछि दिन तळे आपण देखिथिबे जे सुंदरगढ़ जिले रे एई कोडिन फॉस्फेट कफ सिरप को केमिकाल मिसाई गोटे निशा तैयारी करा जाउथला जोथिरे मारात्मक निशा लोक मानक चढ़ुला तेबे एहारी भितरे एबे क्राइम ब्रांच रो एसटीएफ एवं जदि देखिबा जे क्राइम ब्रांच रो एसटीएफ एवं ड्रग कंट्रोलर पक्षरु मिलित भावे चढ़ौ करा जाउची ये आपण देखुचंती मो हाथ रे थिबा एई कफ सिरप आपणक पई क्षतिकारक एथि पई जे एई कफ सिरप को एबे व्यवहार करा जाउची पूरा निशा पीवा पाई अर्थात निशा खाइबा पाई व्यवहार करुचंती लोक माने एई कोडिन फॉस्फेट कफ सिरप जहा कि संपूर्ण भावे निषेध रही एवं ताहारी भितरे एबे ट्विन सिटी रे दुईटी कोरियर गोदाम उपरे जेतेबेले रेड करा जायची विपुल परिमाण रो एई भली भावे कोडिन फॉस्फेट कफ सिरप जबत करा जायची मिलित भावे एसटीएफ रो क्राइम ब्रांच रो एसटीएफ टीम एवं ड्रग कंट्रोलर को पक्षरु ये चढ़ौ करा जायची ये चढ़ौ करा दिबा परे जहा सामना को आसीची समस्तंकर आखि खोसी देला भली एवं चकित कर देला भली कारण राज्य रे एई भली भावे किछि सस्ता निशा एबे कोण अनुकोण रे ग्रामांचल रे बिक्री हेउची जहा को नहीं एबे चिंता रे समस्ते रही कारण ड्रग कंट्रोलर पक्षरु याकु नहीं जेतेबेले खोलताड़ आरंभ करा जायछि जना पड़ी जे ये सबू बिहार पाटना अंचलरू कोरियर जोगे भुवनेश्वर कटक को आसुची एवं परवर्ती समय रे राज्यर कोण अनुकोणर विभिन्न स्थान को जाउची तेबे एभली स्थिति रे याकु नहीं किभली भाबे रही मारात्मक जो जिनस एवं लोक याकु सेवन कले कौन कौन प्रॉब्लम हेबो ताकू नहीं कि आम जानिबा ड्रग इंस्पेक्टर अच्छा चंदन गिरी आम सहित सर याकु सेवन कले कौन कौन प्रॉब्लम हेबो टिके एबे टिके चलची प्रोसेस चलची हम सर टिके खाली आम जानिबा जे ये कफ सिरप साधारणतः खाआंती कत लोक माने ठंडा हेले ए कफ सिरप काहे आपण रेड करूछन एथरे कोडिन फॉस्फेट जोटा अछि सेटा निशा हिसाब रे यूज होछि जोटा कि मेनली मिस यूज होछि किछि दिन पूर्व आम देखी सुंदरगढ़ रे ये बोध जबत होता ता परठारु आपण एक्टिव रेड करेंगे बोली गोटे टीम प्रस्तुत होता तो आज को जगह रेड है विशेष भाव आज तो आम ये देखुचे रेड कटक रे करछु बर्तन भुवनेश्वर होछि केमती आसुची सर कोठू कोठू आर ओरिजिन बहुत माने बाहर स्टेट रो आसुची हला तो बर्तन आम तार इन्वेस्टिगेशन चलछु एसटीएफ और ड्रग्स डिपार्टमेंट मिसिक रेड करछु तार डिटेल्स आम आपन दबु आफ्टर इन्वेस्टिगेशन लास्ट कथा जानिबी केते क्षतिकारक एटे हाई क्वांटिटी रे इट इज हाजार्डस टू हेल्थ जदि आपण याकू पूरा बोतल पी जाउछंती तेबे आपण को निशा हबो किंतु ए निशा आपणक देह पाई केते क्षतिकारक ताहा आपण केबे चिंता भी करि नथिबे बस्ता बस्ता एई बोली भाबे कोडिन फॉस्फेट कफ सिरप जबत करा जाउची कारण ये कौनसी औषध किंबा मेडिसिन स्टोर रे बिक्री हवा पाए आसी नथिला ये सीधा सड़क भावे चोरा निशा कारबार पाई चालान हेतिला जहा कि बिहार पाटना अंचलरू एई भली भावे कोरियर पैकिंग करा जाई बस्ता बस्ता वर्ष वर्ष धरी आसुतिला तेबे यार संधान पाइबा परे क्राइम ब्रांच रो एसटीएफ एवं ड्रग कंट्रोलर पक्षरु सीधा सड़क भावे ट्विन सिटी रे चढ़ौ करा जायछि कटकर गोटे गोडाउन उपरे चढ़ौ करा जिबा परे पाखापाखी जदि देखिबा 13,440 पीस अर्थात 13,440
बोतल जबत करा जाइथिबा बेले एबे भुवनेश्वर रे मंचेश्वर अंचल एक गोडाउन उपरे चढ़ाव करा जाइछि सीधा सड़क देखुथिबे जे ये बस्ता माध्यम रे जेतेबेले आसुची सेतेबेले कहा पाखक आसुची किभଳି भाबे चालान करा जाउची तार ओरिजिन पॉइंट कोन एवं जेतेबेले याको निशा भाबे सेवन करा जाउची तेबे को भाबे ये जो रही चालान करा जाउची एवं ता सहित सबुठु बड़ कथा हेउची जे ये सस्ता निशा को खाई लोक माने स्वास्थ्य क्षति करुछंती जहाकु नहीं ड्रग कंट्रोलर एवं एसटीएफ पक्षर मिलित भाव चढ़ाव करा जाइछि चढ़ाव रे विपुल परिमाणर कारण राज्य रे प्रथम थर पाई ये गोटे सबुठु बड़ रेड करा जाउछि जो रेड रे सामना को आसीछि गदा गदा बस्ता बस्ता पेटी पेटीर ये कोडिन फॉस्फेट कफ सिरप जहाँकि निशा पाई व्यवहार करा जाउछि जोथि पाई ये सीधा सड़क भाव जदि देखिबा जे मुख्यमंत्री ये ऑपरेशन मुक्ति पाई जितेबले निर्देश आसीथिला ता परवर्ती समय रे ये चढ़ाऊ करा जाउछि कारण मुख्यमंत्री निर्देश थिला जे ये जो भली भाबे निशा कारबार हेउछि ताकू रोकिबा पाई पुणी थरे देखेबी जे ये जो बस्ता बस्ता कोडिन फॉस्फेट कफ सिरप आसुची आपणक मन को हे तो प्रश्न आसुथिबो जे ठंडा हेले कफ सिरप प्रेस्क्राइब करा जाए किंबा आपण माने कफ सिरप खाती तेबे सेही कफ सिरप को कहीं एबे रेड करी धरा जाउची एथि पाई धरा जाउची ये सबू कफ सिरप कनसाइनमेंट केबे हेले फार्मास्यूटिकल डिपार्टमेंट अर्थात फार्मास्यूटिकल कनसाइनमेंट रे आसीना किंबा कोनोसी मेडिसिन दुकान को जाऊ नाही ये सीधा सड़क भाबे निशा पाई चोरा चालान करा जाउथला जहार संधान एसटीएफ एवं ड्रग कंट्रोलर पाइबा परे चढ़ाव करी ये सबू किछि को जबत करिसंती तेबे यार भितर सामना को आसीछि राज्य रे किभଳି भाबे चालीथिला ए सबू चोरा निशा कारबार जहाकु नै एबे जोरदार चढ़ाव करिबा परे सामना को आसीछि भयंकर तथ्य एवं आपणकर मुंड बुलेई देला बळी सबू किछि कारण कफ सिरप को किभଳି भाबे निशा पाई व्यवहार करा जाउथला आपण स्वास्थ्य क्षतिकारक हेउथला ये संबंध रे एबे ड्रग कंट्रोलर ठारू आरंभ करी एसटीएफ पक्षरु ये चढ़ाव करा जिबा परे एबे अंतत पक्षे ये चोरा चालानकारी माने हुशियार हेबे एवं सजाग मध्य हेबे तेबे सेमानक उपरे कड़ा शास्ति एवं आईन प्रावधान अनुसार दंड विधान करबा पाई मध्य रहिछि व्यवस्था जहाकु नै एबे चढ़ाव जारी रहिछि ये राति अधरे एई भली भाबे चढ़ाव करने सहित ट्विन सिट्रे विपुल परिमाणर ये बेआईन कफ सिरप जबत करा जाइछि। भुवनेश्वर कैमरा पर्सन विश्वजीत चंदन पाइकराय ओटीवी।